सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उगैत सुरूज के अरग देवे के साथे चैती छठ के होयल समापन। आज नवरात्रा के सतवां दिन है। भक्त सभे करतन भद्रकाली कपाली के पूजा अर्चना। राज्यसभा में वक्फ बिल पर होयल गर्मा गर्म बहस। बिहार में चुनाव के देखैत भाजपा के गांव चलो अभियान 10 तारीख से 12 तारीख तक चलावल जाए। बिहार में ऑटो रिक्शा या ई रिक्शा पर स्कूली लइकन अब न जयतन। लालू के ई बात के अफसोस है कि ऊ संसद में न हथ, ऊ अकेले वक्फ बिल लेल काफी हलन। सत्र शुरू बाकी अभी तक किताब के छपाई पूरा न कर पौलक हे बिहार राज्य पाठ प्रकाशन निगम लिमिटेड। अभी महीना भर के है देरी। अमेरिकी ट्रैफिक और चीन के मुद्दा पर राहुल गांधी केंद्र के घेरलन। देश देशांतर मगहिया दलान अपन 201वां ऑनलाइन कार्यक्रम में एकांकी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। ट्रंप के टैरिफ से दुनिया भर के शेयर बाजार धड़ाम हो गए। नेपाल के पहाड़ पर लगल आग बीटीआर तक पहुंचल, 20 किलोमीटर तक लौक रहल है ओकर धुआं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थाईलैंड में कहलन, भारत विस्तारवाद में न विकास में विश्वास कर है। बांग्लादेश में राजनीतिक हिंसा अभियो है जारी। इटली के पोम्पोई मकबरा में भेटायल दुर्लभ मूर्ति। गया के जिला भर में डूबई और उगैत सूरज के चैती छठ में देल गेल अर्घ। गया जंक्शन पर संचालित हिचाची एटीएम में लगल आग। लोकसभा में सांसद अभय कुशवाहा परैया टीसन के नाम शहीद सूबेदार संतोष के नाम पर करे के शून्यकाल में उठौलन सवाल। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कोलकाता के आगे हैदराबाद एकदम से घुटना टेक देलक, 80 रन से मिलल हार। आईपीएल के अंक तालिका में अब पंजाब सबला ऊपरे, तब हैदराबाद सबला नीचे। खेल महासंघ के नया नियम के मुताबिक अब एथलेट्स के कम से कम एगो प्रतियोगिता में भाग लेवल है जरूरी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।